आयो आयो अल्लाह खैर कर। अदा मां तो हिकिड़ी ॻाल्हि करण आयो आहियां। जो अदा खैर जाए। अदा मुराद सभु ख़ैर आहे। दरिया वॾेरो दरिया ख़ान जे पुट मुंहिंजी धीउ खे ज़ैनब खे ॾाढो तंग कयो आहे। हे तूं छा थो चए? हा दा मां सच थो चवां। वॾेरो अॼु शहर वियो आहे। असगर ऐं ज़ैनब जो निकाह पढ़ाए अॼु राति रवानो करे छॾियो। वॾेरो वॾो ज़ालिम आहे, उहो कुझु बि करे सघे थो। अदा आहे तो तकड़ अल्लाह खैर के तो मासकर के मोकलिया तो। जनाब कोई मिला पंहिंजो रहंदो भली भली अल्लाह ठीक है। छा ॻाल्हि आहे मुंशी? अॼु सुबुह सुबुह जो मुंहिंजे अचण जो इंतजार पियो करी। छा ॿुधायां भोतारा, अॼु राति में तव्हांजा कम लही विया आहिनि। अड़े ओ मुंशी, सुबुह सुबुह सां भंग पीती अथई छा? भोतारा तुंहिंजी महबूबा जी अॼु राति शादी थी वई, हूअ त सहुरे जे घर में हूंदी। मुंशी ही छा चई रहियो आहीं? हाँ भोतारा, इहो सच पियो चवां। हाणे घुराए बादल धाड़े लॻे ऐं कर असगर खे हिलाल। मुंशी ही ज़ैनब सुठो न करे रही आहे ऐं उनखे जेका मां सज़ा ॾींदुसि जो हुन कॾहिं सचो बि न हूंदो। हाँ सचो बि न हूंदो। चाचा तू मुखे पांजो समझ, ज़ैनब के मां का भी तकलीफ न दीदस। पुट ये न सोच जाए तू सोरे जे घर आई, ये समझ जाए तू पांजे पी जे घर आई।
मुझो नालो आहे जमादार कौड़ो। छा कौड़ो पर आहियां माखी खां वधीक मिठो। दरिया खान हिते त मोकिलाणी वारा सीन हली रहिया आहिनि। जमादार कौड़ा पोइ उन सीन खे अञा बि मज़ेदार था कयूं जीअं उन जे ॾिसण वारनि खे तमामु घणो मज़ो अचे। समझी न समझी समझी वेंदे। मां तोखे पंहिंजी हवेली जी राणी बनाइण चाहे पर तो इनकार करे पंहिंजी सॼी ज़िंदगी सूरनि खे सौंपे छॾियो। हाणे तोखे ॾाज में सूर सतमा ऐं तुंहिंजे मुड़ुस जो लाश मिलंदो। लाश समझी न समझी समझी वेंदी। जेकॾहिं मर्द जी औलाद आहियो तव्हां मूंसां ॻाल्हायो। ना मर्दनि वांगे औरतुनि सां छो था ॻाल्हायो? कन तव्हांजे जिस्म में के ना मर्द जो खून पियल आहे। दरा खान शींहं जो जिगर रखण वारो आहे ऐं तूं त हुक वहणो आहीं। मुंहिंजा हथ खोल त पोइ ख़बर पवंदई त केरु शींहं ऐं केरु गिदड़। जॾहिं ॾींहुं विसामबो आहे न त हू फड़काट कंदो आहे। फड़काट अॼु तूं बि फड़काट कर छो त तुंहिंजी ज़िंदगीअ जो ॾींहुं अॼु विसामबो। समझी? वॾेरा खुदा जे वास्ते असांजे हाल ते रहम कर। असां ग़रीब आहियूं। असां ॾोह कहिड़ो कयो आहे अवांजो? कहिड़ो ॾोह कयो आहे? ज़ैनब ये पंहिंजा हथ ज़ालिम खे न बस। दरिया खान तूं मुंहिंजा हथ ॿधी इहे करण वारा कम छॾे दे। ज़ैनब हिकु राति जी कुंवार थी आई पर हिन जी सज़ा सॼी उमिरि भोगणी पवंदई। हा भोगणी पवंदई। ऐं सॼी उमिरि रत जा लुड़क वहंदी रहंदी। कोई उघण वारो बि न हूंदी छो जो मुंहिंजो नालो आहे जमादार कौड़ो पर आहियां माखीअ खां वधीक मिठो। दुनिया ही उजाड़े चली। निसो चाहता निसो मारे चलो मुके मारे चलो मुके। असां तोखे दुख ऐं मुड़स जो लाश डाच में ॾिनो आहे ऐं पंहिंजे मुड़स जो लाश खणी पंहिंजे ॻोठ वञ। ज़ालिमो एक मज़लूम औरत ते तव्हां ज़ुल्म कयो आहे। रब जी लट बे आवाज़ अथव। ज़रूर साबित ईअं न छॾींदव। अलाह ॾिस तो तोसां करे छा थो। हाणे असांजो हिसाब पूरो थियो पूरो। समाज जो रवाजो इलाजो असगरी चाहती हो जरब ये तो मुझे क्या करे चलो तो सवा मुझे कोई भी कोनी खूब सहारो कोनी ईदा जवान कोई पंहिंजे मुड़स जो लाश कुलम ते करे पर अल्लाह साईं थोड़े वक्त खां पोइ खुशखबरी ॿुधाई तुझे पेट में बच्चा पिया पलजन। कुछ ही अरसे खां पोइ ही ॿई जाड़ा मूंखे ॼायो। बस रब जो शुक्र अदा कयूं। ये समझम त अल्लाह साईं मुंहिंजी झोली गुलनि सां भरे छॾी आहे।
हू सब ॻाल्हियूं विसारे छॾियो तव्हांखे पालियो वॾो कयो ॾाढा ॾुख ॾिठुमि पर पुट कि हाणे ख़बर पई आहे वॾेरो अञा बि मुंहिंजी ॻिची में पियो आहे अञा बि असांजी जान नथो छॾे अम्मा हाणे चाहे छा बि थी पए पंहिंजे पीउ जे खून जो पलांद ज़रूर कंदासीं इन दरिया खान बादल ऐं कोड़े के कुत्ते जी मौत मारींदासीं अम्मा मूंखे कसम आहे तुंहिंजे लुड़कनि जो त उन्हनि खे जीरो कोन छॾींदासीं अम्मा तू पंहिंजे सीने जे अंदर हेॾा वॾा दर्द लिकाए मुंहिंजे चेहरे ते मुरकू पखेड़े असांखे ख़ुशियूं ॾिनियूं अम्मा मूंखे कसम आहे तुंहिंजे हिन गमन जो त मां दरिया खान खे ऐं कोड़े खे ऐं जमादार खे कुत्ते जी मौत मारींदुमि मूंखे कसम आहे तुंहिंजे हर हिकु कम जे ॾींहं जो त असां उन्हनि खे जीअरो कोन छॾींदासीं अम्मा जीअरो कोन छॾींदासीं जावेद इमरान अज अम्मा ज़ैनब जा ॿ पुट न पर 3 पुट आहिनि 3 ऐं तव्हां सां गॾु हिन जंग में मां बि आहियां हर हर ईंदा से असां लाइ विछाई दीवार त हर हर ईंदा से हर हर ईंदा
विछाई दीवार ते हर हर ईदा से मिलंदो वसाण फारूक रूह न रहंदो तोखां एॾो प्यार जे मिलंदो वसाण फारूक रूह न रहंदो दिल थारी दे दिलदार त हर हर ईंदा ते असां लाइ विछाई दीवार त हर हर ईंदा से असां लाइ विछाई दीवार त हर हर ईंदा से एॾा प्यार ॾींदे एॾा कुर्ब ॾींदे जे यार त हर हर ईंदा से असां लाइ विछाई दीवार त हर हर ईंदा से असां लाइ विछाई दीवार त हर हर ईंदा सोनी तोखे मां अॼु जो अॼु खणंदुसि छॾ मुंहिंजी धीअ खे कमीना चवां थो मुंहिंजी धीअ मां हथ कढ छॾ चवां थी जे प्यार सां न थिए न हाणे मां ज़ोरी शादी कंदोमांइ छॾ मूंखे अच छॾ वञ वञी चओ पंहिंजे पीउ खे बाबा अधी दे न वो तेरा खान जो पुट तुझी नो के अगवा करे खड़ी जो हां पुट हां हे वठ पुट हे वञो पंहिंजे पीउ जो बदिलो वठी अचो ऐं मुंहिंजो नुंहुं खे ज़रूरु वठी अचिजो घणे घणे दुश्मननि खे मारिजो खाली न मोटिजो जेकॾहिं इहे तव्हां आया त मूंखे खंज कान बख़्शींदीसांव वञो देरि न कयो वञो पुट देरि न कयो वञो अल्लाह निगहबान सां तूं मदद कजांइ अल्लाह पाक जा पुट वञनि दुश्मन खे पूरो करे अचनि अल्लाह साईं मुझे नुंहुं जी इज़त रखजांइ असांजो तोखां सवा कोई कोन्हे कोई बि कोन्हे अल्लाह साईं मूंखे मौजज़ो करे ॾेखार दरिया खान जो पुट मोहलो हुजे अल्लाह बाबा दरिया खान जो पुट जमाल खान अरबू जी न्याणी खे खणियो आहे जमाल खान को घटिया हरकत करे साबित करे ॾेखारियो आहे तुंहिंजे जिस्म में गंदो खून आहे वठी हथियार वञी अरबू खे वठी ज़ैनब जे पुटनि सां गॾिजी पओ
जा मारे या मरी पओ। बाबा अॼु मां तव्हां कसम थो खणां त जमाल खान खे कुते जी मौत मारींदुसि। जमाल खान मुझे अची है इमरान जालिम है। मर्यादा बा जमाल खान अॼु ये तुंहिंजा हथ कपे असां तोखे अपाहिज करे छॾींदासीं जीअं सॼी उमिरि तूं कंहिंजो मोहताज रही। जमाल खान अॼु तोसां ऐं तुंहिंजे पीउ सां पुराणा हिसाब किताब थींदा। तहां चाहे कुछ भी कयो पर मूंखे कुछ नथा करे सघो। सोनी मुंहिंजो ज़िद आहे ऐं मां पंहिंजो ज़िद पूरो कंदुसि। जमाल खान सोनी मुंहिंजी मोहब्बत आहे ऐं शायदि तोखे इहा ख़बर नाहे त मोहब्बत ऐं ज़िद जी जंग में हमेशा जीत मोहब्बत जी थींदी आहे। हा मोहब्बत जी थींदी आहे। इमरान हिन मूंखे एॾो ज़ुल्म कया लेकिन अहिड़ी सज़ा ॾे जो ज़िंदगी भर यादि करे। एॾो जवान आई न त या बंदूक उछले पोइ मूंसां ॻाल्हाए। गुलानी बैठ कट्टे तो मारूं। इमरान चाचा तूने क्या बची है? अस्सलाम वालेकुम। वालेकुम। तो इमरान ने जाए तो रखी थी चाची ज़ैनब जाको। अच्छा इमरान मेरे ज़ैनब जो पुट है। हाँ तॾहिं त मूं चयो पए ते न मां पंहिंजाइप जी खुशबू पई अचे। मूं तोखे किथे किथे न तलाश कयो
इमरान तू तू भेण ज़ैनब जो पुट आहीं? गुलाम हुसैन हे तुझे अखिन में लुढ़क यार तोखे त ख़बर न हूंदी त मूंखे रिश्तनि जी तलाश आहे ऐं जंहिंखे मां ॻोल्हियां पियो तू तू न भेण जो पुट आहीं। हा मूं त जर जंग पंहिंजी भेण खे ॻोल्हियो आहे। इमरान जॾहिं मूं हेतिरो हुयुसि ज़ालिम दुनिया मूंखे ठिकारियो पए त उन भेण मूंखे हंज में विहारे चए त गुलाम हुसैन तूं मुंहिंजो भाउ आई ऐं जेतिरे ते हिन भेण जी सिसीअ में साहु आहे न त तूं बुख न मरंदी। ऐं चई थो त तुंहिंजे अखियुनि में घोड़ा आहिनि। ही घोड़ा ख़ुशीअ जा घोड़ा आहिनि त मां पंहिंजे भाइरनि सां मिलियो आहियां। हाणे हल मूंखे घर वठी हल मानी खाराए। अदा गुलाम हुसैन तव्हांखे कीअं ख़बर पई त असां ज़ैनब जा पुट आहियूं? मूं ॻोठ मां हिकु नंढड़े खां पुछियो त इमरान किथे आहे। उन नंढड़े वराणियो त इमरान जेको भेण ज़ैनब जो पुटु आहे। मां सम्झी वियुसि त इहो इमरान मुंहिंजी भेण ज़ैनब जो पुटु आहे। न गुलाम हुसैन असांखे अमर कसम ॾिनो आहे जेसीं ताईं असीं पंहिंजे पीर जे कातिल दरिया खान खे न मारे ईंदासीं तेसीं ताईं हुनजे साम्हूं न ईंदासीं त पोइ इमरान मां बि तव्हां सां कसम थो खणां त जेसीं ताईं दरिया खान जो सिर न खणंदासीं तेसीं ताईं मां बि पंहिंजी भेण ज़ैनब खे मुंहुं न ॾेखारींदुसि मुंहुं। गुलाम हुसैन शुरूआत त असां कई आहे बाक़ी ख़त्म तोसां गॾु कंदासीं ऐं अॼु हिन दरिया खान खे ॿुधाईंदासीं त पुराणा पलाद कीअं वठिबा आहिनि। हा पुराणा पलाद कीअं वठिबा आहिनि। तोसां गॾु असांजो बि इमरान आहे जावेद सां साथ आहे। पोइ देर छा जी आहे इमरान? हलो त दरिया खान जे साथ जो ऐं ख़ुदि दरिया खान जो सिर था खणूं। अचो बोतारा दरिया खान तो अॼु असांखे इमरजेंसी में जल्दी घुरायो आहे। बोतारा दरिया खान कंहिंजी वरी ज़िंदगी जा ॾींहं पूरा थिया आहिनि। इमरान ऐं जावेद जी ज़िंदगी जा ॾींहं पूरा थी विया आहिनि। अॼु मां पंहिंजे पुट जो भला ज़रूर कंदो ज़रूर। ऐं हलो मूं सां गॾु। गुलाम हुसैन तोसां त पुराणा हिसाब करणा आहिनि। हिसाब समझी हेॾा वञो कुझु हेॾा अचो।
खे अकेलो नसन उन सां गॾु गुलाम हुसैन भी आहे। गुलाम हुसैन गुलाम सेना दरिया खान के अकेलो न समझ। मदन गुलाम सेन गुलाम हुसैन हल्लुड़े गुलाम हुसैन तो अभी घणी गुलामी कई। गुलाम सेन फिर आती हो गुलाम सेन। गुलाम सेन गुलाम हुसैन समझी न समझी अज समझी तू असांखे अकेलो छॾी थो वञे तोखे त यार अम्मा सां बि मिलणो आहे। गुलाम हुसैन तू असांखे अकेलो छॾे न वञ यार। ही तोखे छा थियो यार? बस पर यार एक गाल जवाब मडी चोया जरूर जे मां मरी वञा तो जीव ने फेर के जो तो जो बावड़ा था इससे मरी वयो ओ बा लेकिन जालिम दुनिया टकराया अरे तो जड़ी पेड़ अरे बाख और सिंह लातो